या भगवान सद्गुरु सेवा भाया, धर्मगुरु रामराव बापू नवरात्र घटस्थापना ई पोरागरे माई दरवर्षी भीमा नायकेर हातेर पूजा, सेवा भाया हपा नायकेर, सुकालाल महाराजेर, रतन सिंग महाराजेर, परशुराम बापू, शेवटी रामराव बापू नवरात्र देवी ललित पंचमी पूजा ई हमेशा करतो तो। जे दन ललित पंचमी आवच, ओज दन हमार देवीर पूजा वच। ई पूजा कनाई भी हम इन टाळानी हम, का की हमार बाप दादा जसो जसो करगे, वसो वसो हम कररेचा। हमनेन हमारो भगवान रामराव बापू केतो तो, आपण जे आपण बाप दादा करगेच, वोज वातेन लेन चालो। तमार जे जुनी देवी छ, वोज देवीन पूजो। आज हमार गोरमाटी समाजेम साती भवानी छ। हमार से गोर भाई नवरात्र घटे माई, 9 दने माई, मर्यामारो, मतरालेरो, तळजारेरो, हिंगळास, कालिंका, महिषासुर, ये साती भवानीन हमार गोर भाई खूब मोटो थाटे माटेती मानच। वो जेदन पूजा होच, वोदन चोको पुरण, याडीरो छेके हळद कुकू लगाताणी बकरार पूजा करच, बलिदान दच, मिठो भोग लगावच, रातभर घट जगावच। घटे माई पूजा रातभर घट जाग्यार बाद परभाती ओर आरती कराच हा, जना हमार देवेर शांती होच। हमार देवेर शांती जना हेजावच गोर भाई, जना हमेन 12 महिना हमार संसारे माई सुख समाधानी रच, कमा माई बरकत रच, आयवाळे विघ्नेन दूर करच। आवडी शक्ती हमार मर्यामाई माई छ करन हमी नवरात्र घट स्थापना अक्का भारत देशे माई याडीरो घणो मोटो उत्सव छ। ई उत्सव कराचा। वोज धरती पर नवरात्र दीक्षाम हमार निजामाबाद, बांसवाड़ा, कामारेड्डी, नांदेड़ जिल्लाती मेदक, बरेचसे लोग, संगारेड्डी, मेदक, संगारेड्डी। मेदक, संगारेड्डी, एसे देशेती हमार गोर समाज 21 दनेरो सेवा मर्यामारो व्रत करच, सेवा भायारो भोग भंडारो करच। आज कोई 11 दनेर करच, कोई 9 दनेर करच, कंपल्सरी। आणि हमारो याडीरो जे बानो छ, आज हमारो ई बंजारा समाजे माई बापू सेवा भाया केगो तो की मलकेरी खबर पलकेम कळे करन, आजी बिचकुंदा तालुकाती हमारो सिंधु नायक ओर माताराम ओर पिताराम आता दरवर्षी म देखरो छु, बापूर काळेम बी छेके ऊ आतो तो आणि आज बी आरो छ। का आरो छ की बापू जे वतनेन केगो छ, ओ वतनेन चालन आज ओर याडी बापीन काशी कावर कन किताणी आता आरो छ। आणि ऊ मर्यामारो पोशाख घालन आवच, रातडो झगला, धोळ धोती, रुमाल आणि एक टाइम भोजन करेरो, पगेम चप्पल घालेर छेचा, ओर बाद छेके व्यसनेती छेटी रेरो, असो 9 दनेरो, 21 दनेरो, 11 दनेरो ई व्रत करच। ये व्रते माई तमाम मार से सेवा भायार गोरभाई तम पोरान आवचो आणि तमारो सारी आई वायाव तमनेन धापन दाळन बाटी खराय, असो याडी चरणी मा प्रार्थना करू छु। ई हमारो 7 टीवी शिनू नायक, ई जे काही तमारे लगुस, ई जे काही बापूर वचन जे पुचारो छ, ऊ से सत्य छ। तम असो ई आवाज तमार काने भी लियो करन मा याडी चरणी प्रार्थना करू छु। जय सेवालाल, जय मर्यामा, जय रामराव बापू। सेवालाल महाराज की जय। संत श्री तपस्वी रामराव महाराज की जय। बाबू सिंग महाराज की जय। जय सेवालाल। जय सेवालाल। जय भवानी। जय भवानी।